निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। भइरो, इन्ना गोट्टा भारत ता कोंड़ा कोंड़ा नू नाम कुद्दुदात ख़ने एन्दरा मिंदरी, हर प्रकार ही आलर ख़क्खरनर। आर ही बई ती ओन्टेम एकला कत्था बग्गे मिंदरी, एन गा हिन्दू हिकदन, एन गा मुसलमान हिकदन, एन गा ईसाई हिकदन, एन गा बौद्ध हिकदन, एन गा जैन हिकदन, एन गा सिख हिकदन, एन गा सरना हिकदन। और ई कत्था नुम मुन्धारी गुट्ठी कत्था बढ़रई कि एन गा भारत देश नन अपन धरम ही देश कमओन। होरमा आलारिन एन एंग्है धरम नन किम मनतओन। एन्ने कत्था हूँ मिंदरी। और दोसर कत्था मिंदरी कि एंग्है धरम गा हुरमी धरम ती दव हिके। एंग्है धरम गा हुरमी धरम ती पच्चा धरम हिके। एंग्है धरम गा करोड़ साल पच्चा हिके। एंग्है धरम गा लाखों साल पच्चा हिके। एंग्है धरम गा एका ख़ने ख़ेख़ेल अरा मेर्ख़ा बनालिया, एका बारी सिरजरालिया, अत्तु ती हूँ पच्चा हिके। एन्ने कत्था हूँ मिंदरी। और एन्ने कत्था उन्दुल मला लगातार सोशल मीडिया का, प्रिंट मीडिया का, इलेक्ट्रॉनिक मीडिया का, हूँ मीडिया नू एरा का वोकल मीडिया, साधारण आलर एन्नेम हूँ नखरओर होले हूँ अन्नेम। और आर अपन धार्मिकतन एदआ गे, दोसरारिन एदआ गे, आर हर संभव प्रयास नन्नर। तो भाई बहिन रो, बरा नाम इन्ना कटिक इन्नु कछनखरोत कि धरम एन्दरा हिके, एन्दर चीज नन, एन्दरन धरम बअनर। तो इबड़न किम इन्ना नखरोत नाम। धरम नू तीन ठू मुख्य चीज मनी, मेन मेन जे चीज मनी, आ तीन ठू मनी। मुन्ध नू मनी, पहिला हिके, एन ने हिकदन, एन एस्तेकी बरचकन, ई दुनिया एन्दरा हिके, ई जे ख़ेख़ेल का मेर्ख़ा एस्तेकी बरचा, इबड़ा कत्था ही जिकर हर धरम नू मनी, उर्मी धरम नू मनी। दोसर कत्था हिके, एन नेकन एन पूजा पाठ ननोन, नेखय ओहमा पाड़ोन, नेखय महबा पाड़ोन, एन नेकन धर्मे गिनओन, का धर्मेस ने हिकदस, भगवान ईश्वर ने ता हिके, अल्लाह ने ता हिके, ई कत्था ही जिकर मनी। और अन्नुम और ओन्टे कत्था ही जिकर मनी, एन एका धर्मेसिन मनदन, आस एन डंडिन पाड़ोन, आस ओहमा ननोन एन, तो एन एन्देर गे ओहमा ननोन, का एन एंग्है दव उज्जा गे ओहमा ननोन, का एंग्है एन ख़ल्ल उखड़ी गे ओहमा ननोन, का एन मौसम ही परिवर्तन नन झेला पोलना ती एन आस गे हुरमी दुखन एन अरगोन, एंग्है दुखन एन आसिन तेंगोन, का एन ख़ल्ल उखड़ी गे बिनती ननोन, का एन एंग्है जानवर अड्डो ओय गे बिनती ननोन, का एन एंग्है एड़पा ता आलर गे बिनती ननोन, का एंग्है ख़द्द ख़र्रर गे बिनती ननोन, का एन एंगा गे बिनती ननोन। हर जरूरत गे बिनती, आस ती गोहरारना। ईद हिके ओन्टे। तीसरा कत्था हिके, एन जनम ती मरन गुटी नू एकासे व्यवहार ननोन। एन ख़ल्ल नू एन्देर नलख ननोन, एन बजार नू एन्देर नलख ननोन, एन पद्दा नू एन्देर नलख ननोन, एन एड़पा नू एन्देर नलख ननोन, का बेंजरका ख़ोख़ा एन्देर नलख ननोन, का पच्चोन होले एन्देर नलख ननोन, का डहरे नू एकासे नलख ननोन, एकासे व्यवहार ननोन। ई जे व्यवहार नन्ना ही कत्था बरई, इन्नु होरमा आलर किम, इदिन किम प्रयास नन्नर तेंगा गे कि एन हुरमी ती पच्चा आलम हिकदम। तो एन निमन तेंगा बेद्दन कि जो तीसरा जे धरम ही जे, तीसरा जे व्यवहार नू बरई मला कि एकासे व्यवहार नन्ना रई, जे कि जनमर का ती खेअना गुटी नू, ई कत्थन किम हुरमी धरम ता आलर धरचकर रअनर। और खास करके अक्कुन एरोत होले नाम एकदन कि हिन्दू धरम का एकदन कि जे आदिवासीर ही जे धरम बआ लगनर, ई कत्थन किम धरचर। और होरमा आलारिन एन्दरा बअनर कि नीन वास्ता नू आलय मलदय, एन्ने कत्था मना लगी। तो ई जे कत्था रई कि एन जनम ती खेअना गुटी नू एन्देर ननोन। तो एन एन्देर ननोन, इदिन एन एकासे अख़ोन कि एंगा गे एन्दरा नन्ना रई जनम ती खेअना गुटी नू। होले नमा गे इदिन पुरखर ही कत्थन अख़ना रई कि एंग्है पुरखर हुल्लो नू एकासे व्यवहार नंजर, अन्नेम एन हूँ इन्ना व्यवहार ननोन, अन्नेम एन हूँ इन्ना बर्ताव ननोन। एंग्है पुरखर एन्दरन ओन्डर मोक्खर, अदिन किम एन ओनोन मोख़ोन। एंग्है पुरखर एन्दरन अत्तियर पुन्दरर, अदिन किम एन अत्तोन पुन्दरओन। एंग्है पुरखर एकासे नेखा गने उक्कियर इज्जर, आर गने ओक्कोन इजओन, और नेखा गने मल उक्कियर इज्जर, आर गने एन मल ओक्कोन इजओन। नेखय चिच्चकन ओन्डर मोक्खर, आरिन ओनोन मोख़ोन, और नेखय चिच्चकन मल ओन्डर मोक्खर, आरिन एन मल ओनोन मोख़ोन। तो इदिन किम बअनर, ई जे व्यवहार मनी मला, इदिन रूढ़िवादी व्यवहार बअनर। इदिन किम रूढ़ि प्रथा बअनर। तो भइरो, धरम नू ई जे तीन ठो कत्था बरई, इबड़ा कत्था तिकिम धरम इज्जकी रई। और एका धरम नू ई तीन ठो कत्था मल्ला, आद धरम मल्ली। एकासे कि बौद्ध धम, बौद्ध धम नू ई ख़ेख़ेल एकासे बरचा, एस्तेक बरचा, का एन ने हिकदन, का एन एस्तेक बरचकन, एंगन ने तय कमचा, का ईश्वर अल्लाह भगवान, मतलब कि धर्मे ने हिके, इबड़ा कत्था ही जिकर मा मनी। अन्नु सिर्फ व्यवहार ही जिकर मनी कि निंगा गे पैदा मंजका ती खेअना गूटी नू निंगा गे एकासे व्यवहार नन्ना रई, ओन्टे आलस गने, दूसरा आलस गने, है ना, ओन्टे आलस ती दूसरा आलस एकासे व्यवहार ननोस, आयो ती बबस एकासे व्यवहार ननोस, आयो बबर ख़द्द ख़र्रा गने एकासे व्यवहार ननोर, का नाम ओन्टा आलत समाज गने नाम एकासे व्यवहार ननोत, एन्ने कत्था ही अन्नु आचरण नन्ना ही कत्था बरई। तो भइरो, नाम अख़दत का धरम ही नामे ती गा, जे कि धरम ही नामे ती हुरमी प्रकार ही जे इसन व्यवहार मना लगी, आद समाज नू इथरी, एका धरम ता आलर दव व्यवहार नना लगनर, एका धरम ता आलर मलदव व्यवहार नना लगनर, ईद इथरी। और हर धरम ग्रंथ उर्मी धरम गे रई। उर्मी धरम नू अपना अपना धरम ग्रंथ रई। और आ धरम ग्रंथ दिकिम आ धरम नन स्थिर उइय्यी। औंगे धरम ग्रंथ नू जे व्यवहार लिखरकी रई, आदिम जे कि मुन्धारे जे पीढ़ी रई आ धरम मनऊ आलर गे आ दिशा निर्देश आदिम चिई। औंगे नम्है भारत ही हर कोंड़ा नू जे कि अपने आप नन धर्मी गिनआ गे आलर ही ओन्टे होंड़ मना लगी मला। ई होंड़ नू ईद ओन्टे अंधा सुरंग बेसे हिके, एकदा कि अंधविश्वास और पाखंड ही सुरंग हिके। इन्नु आलर फसरते काला लगनर। औंगे इबड़ा कत्था मन्ना कई चाड़ हिके, और हर अड्डा नू ई कत्था मा मनो होले नाम इन्नु फसरोत कालोत। औंगे भाई बहिनरो, एन निमन एन अर्जी बिनती हूँ नन्दन कि इबड़ा जे अंधी ओन्टे होड़ हिके, इन्नु कभी अमा फसरा, एन्देर कि इन्नु फसरका ख़ोख़ा नाम उरखा पोल्ला हेलरोत। और ओन्टे कत्था हिके कि संविधान जे बई अदिन मनआ, संविधान नू जे मूल अधिकार, कर्तव्य चिच्चका रई और भागीदारी जे चिच्चका रई मला, ई कत्थन मनआ, एन्देर कि लोकतंत्र नू उज्जना रई, होले नमा गे दव व्यवहार नन्ना मनो, और संविधान ही विरोध नू एका धरम कालो, आ धरम गे भविष्य नू अच्छा संकेत मल्ली, और आ धरम गे संकट पैदा मनो कालो। औंगे नमा गे एरना रई कि ई जे धरम ही जे ओन्टे होड़ मनी, जो अंधविश्वास और पाखंड ही होड़ मनी, इन्नु शामिल मन्ना मल्ला। धरम ही सही अर्थ और सही मायने समझरना ही अकय चाड़ हिके। और नम जे भी धरम अगर गलत कत्था नर पालन नना गे फोर्स नन्नर, चाहे तो नमा जोर जबरदस्ती नन्नर, होले आद हुरमिन ती कोहाँ गलती हिके। औंगे एन निमन होरमारिन एन ईरा मेन बआ बेद्दन कि जे धरम ही जे लड़ाई रई, धरम ही जे झगड़ा झट्टी चल रई, अन्नु नीम कभी भी शामिल अमके मना गे, नीम अपन तर्क बुद्धि विवेक ही इस्तेमाल ननके, अदी प्रयोग ननके, और निम्है तर्क बुद्धि विवेक दिकिम निमन एन्ने मलदव प्रथा ती, मलदव कुरीति ती निमन बछाबओ। औंगे हे भाई बहिनरो, नम्है संविधान बई कि हर आलर गे, जे कि आर्टिकल 51 नू रई, हर आलर गे वैज्ञानिक दृष्टिकोण पैदा नन्ना रई, और आर ही तर्क बुद्धि विवेक नन का जे भी आर ही सोच रई, अदिन किम मेन महत्व चिअना मनो, एन्देर कि समय बदलरते काली और समय ही बदलरना ही अनुसार नू परिस्थिति बदलारई और हर चीज आलर ही सोच विचार हूँ बदलारई। औंगे ईद ओन्टे नमा गे वैज्ञानिक विचारधारा नू बरना दिकिम हिके और ईदिम नमन बछाबओ। तो वीडियो ने एरा गे निमन होरमारिन और होन ओ लग्गी, अरा निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी।